मोला तो शौक हे कि मैं गाना गाऊं, लेकिन पता नहीं, मैं जब भी गाना गाता हूँ, मतलब एक रिएक्शन मैं देखता हूँ और ना, मतलब ऐसे, मतलब मोला पंच लाइन देथे ये कि मैं सब झन से पूछता हूँ, का मैं इतना बुरा गाता हूँ? सच में। बहुत बढ़िया। अपन बहिनी जितना तो नहीं, लेकिन अच्छा गाओ अपन। मजा। नहीं, रियल में अच्छा गाथे, आप मन फालतू मजाक उड़ाथो। बता। लगथे कहीं याद आवत। हमन जब शूटिंग में गए रहे ना फर्स्ट टाइम, मतलब जब हमन के स्टार्ट हो रही शेड्यूल शूटिंग के, तो वो बीच में जो ग्रुप के जो लड़की रहिस एक झन, ओला भूत पकड़ ले। सही में? हाँ। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर खास कार्यक्रम जोहार पहुना मा। अउ आज हमर मन साथ मौजूद हेबे डांसिंग स्टार किरण चौहान और करण चौहान। त आज हमन उखर स्वागत करबो। स्वागत हे आप मन के किरण जी और करण जी। जय जोहार। आप मन मोला सबसे पहले ये बताओ, आप मन में बड़े कोन हरे? मैं बड़े हूँ। दिखथे तो ये बड़े। हाँ, सब झन बोलथे ऐसे कि ये बड़े दिखथे करके। अउ ये अभी जो आप मन के फिल्म आत, एखर बारे में कैसे, मतलब पहला फिल्म हरे आप मन के? हाँ, हमर पहला फिल्म है। त करियर के कैसे शुरुआत करे हो आप मन? डांस, पहले हमन डांस करत रहेन, डांस कंपटीशन में जात रहेन, तो हमन के डांस ला देख के, मतलब एक एल्बम वाले जो भैया हैं रायगढ़ के ही, वो हमन ला मतलब मौका दिस कि आप मन एल्बम में अगर काम करना चाहत हो तो कर सकत हो। काबर कि हमन के डांस ला बहुत ज़्यादा पसंद करिन उमन। कौन से एज में ये एल्बम मिलिस हे अउ पहला गाना कौन सा रहिस आप मन के? पहला गाना रिचार्ज करा देना गा, मोबाइल में पैसा नहीं है, ये वाला गाना रहिस। और वो टाइम मोर एज 17, हाँ, 17 रहिस। दोनों भाई बहिनी एके संघरा करे हो? हाँ, एक साथ ही। त रिचार्ज करवाथस अपन बहिनी में कभू? नहीं, वो करथे मोर में। अच्छा। बड़े बहिनी होए के फायदा मिलत बोल। हाँ। अउ कैसे, मतलब एकर अलावा अउ कतना इंडिविजुअल कतना काम करे होहू आप मन, अउ एक साथ कतना एल्बम करे होहू? अब हमन जब से एल्बम करत हन, तब से साथ ही में करत हन। काबर कि जब हमन डांस प्रतियोगिता में जात रहन, तब से साथ में डांस करत हन। और अभी हमन के ऑलमोस्ट कम से कम वही 150-200 के आसपास एल्बम आ गे दोनों भाई बहन के। 150-200 एल्बम, बाप रे, बहुत ज्यादा आ गे। त ये जो एल्बम बनाए के जो प्रक्रिया शुरू होए हे, कौन सा एज में आप मन के शुरुआत करे हो कि डांस वगैरह करना है? डांस तो मोला मोर पापा सिखाए हे, काबर कि मोर दादा जो है वहाँ, मतलब जो मोर दादा परदादा से चलत आत हे, ये है, मतलब पूरा पीढ़ी सब कलाकार है। तो पापा डांस वांस करत रहिस, तो ओकर वजह से जो मोर दीदी, बड़े दीदी है मोर से बड़े, वो डांस वांस करत रहिस। फिर ओला देख के मोला भी लगिस कि मैं भी करहूँ। फिर हमन साथ में डांस करत रहेन। ओकर बाद भाई के साथ में जब ओकर शादी हो गिस, तो भाई के साथ में ही मैं कंटिन्यू करत हूँ और पापा ही सिखाए हे हमन ला डांस। तो पापा से ही प्रेरणा मिले हे डांस के, और तब से करत आथन हमन, कंपटीशन में जाथन और बहुत जगह प्राइज भी मिलिस हे हमन ला। तो ओकर जरिए से वही डांसिंग ला हमन के पसंद करके हमन ला एल्बम में लिए हैं और एल्बम फिर रायगढ़ में स्टार्ट करेन हमन। और वो जो मैं गाना बताएन रिचार्ज करा देना, वो बहुत ज़्यादा वायरल हो रहिस। तो वो गाना ला देख के फिर हमन ला एवीएम स्टूडियो से कॉल आइस, तब हमन एवीएम स्टूडियो में आप मन के मैं एक ठो स्टोरी सुने रहूं, मतलब छोटे छोटे रहो, पापा साइकिल में बैठा के ले जाए, एकर बारे में कुछ बताओ। वो टाइम के स्ट्रगल कुछ अलग ही रहिस। मतलब बड़ा सा बैग जैसे पापा लेके जाए, तो हमन बस में जान, जैसे स्ट्रगल करन बस में, तो बस में पापा साइकिल ला रख दे ऊपर में, जैसे चढ़ाथे ना वैसे ही ऊपर में रख दे। फिर जहाँ तक हमला जाना रहे वहाँ तक जान बस में, फिर वहाँ से उतर के जैसे 1-2 किलोमीटर है तो वहाँ से फिर हम साइकिल में अपन सफ़र ला करन कंप्लीट। और कई जगह ऐसे भी है कि पैदल पैदल जाना पड़े, खेत खार से भी जाना पड़े, कि गाँव गाँव पहले उतना ज़्यादा सुविधा नहीं रहिस, तो ऐसे। ओ समय दोनों झन के एज का का रहिस होही? मैं तो 6 साल से स्टार्ट कर दे हूँ डांस करना। ये भी स्टार्ट जब करिस तो वैसे ही एकर भी रहिस। वही आसपास से, मतलब बचपन से ही कलाकार हो। बचपन से करत हन। अउ आप मन के एजुकेशन वगैरह कैसे है दोनों झन के, मतलब आप मन का करत हो, ये का करथे? मोर तो कॉलेज कंप्लीट हो चुके है। अउ आप मन के? मोर अभी कॉलेज रनिंग में है। रनिंग में है। कौन से स्ट्रीम से पढ़ाई करत हो आप मन? मैं तो बीए फाइनल करे हूँ। मैं भी बीए। जैसे बहिनी जाही वैसे मैं जाहूँ। और आगे के का ख्याल है, आगे मतलब का सोचे हो ये फील्ड में? अभी तो फिल्म के बारे में ही सोचत हन, काबर कि मतलब पहले तो नहीं रहिस, लेकिन जैसे ही ये फिल्म लाइन में हमन जुड़े हन, तब से एक ही मकसद रहिस कि मतलब बड़े पर्दा में मोर भाई ला देखूं, और फाइनली वो चीज़ अभी होत हे, हो जात हे। भाई ला बस देखना है, खुद ला नहीं देखना है। खुद ला भी देखना है, लेकिन पहला मोटिव ये है कि मोर भाई अच्छे से इम्प्रूव हो। बहन तोर बारे में सोचत, ते सोचथस धुन नहीं? अब वो अतना सोचथे, वही चीज, मतलब, मैं भी सोचता हूँ कि जो भी हो, मतलब, दोनों एक दूसरे के साथ हाथ पकड़ के चली, मतलब, दोनों एक साथ आगे चली, ऐसे ही। काबर कि हमन बचपन से ही साथ में डांस करत हन, तब से हमन मतलब के सेल्फिश नहीं होना है। हाँ। दोनों के ही बारे में सोचना। हाँ, दोनों के बारे में सोचथन हमन। अउ ये अभी आप मन के पहली फिल्म आत हेबे, पहला ही हरे ना आप मन के? हाँ। त का एक्सपीरियंस हेबे, अउ फिल्म के बारे में कुछ बताओ हमन ला। एक्सपीरियंस तो बहुत कुछ मिलिस हे, काबर कि एल्बम अलग हे और फिल्म, मतलब मूवी करना बहुत अलग हे। मतलब बहुत ज़्यादा एमे एक्सपीरियंस मिलिस हे हमन ला, बहुत कुछ सीखे बर मिलिस हे। बड़े बड़े आर्टिस्ट मन के साथ में काम करेन हमन, तो एक अलग ही अनुभव मिलिस हे फिल्म ला करके। और फिल्म के हमन के नाम हे मया बिना रहे नहीं जाए। पहला फिल्म हे, बहुत ज़्यादा एक्साइटेड हन हमन। अब देखथन आगे का होथे। त आप मन जो बोलत हो फिल्म के अउ एल्बम के एक्सपीरियंस अलग-अलग होथे, त हमर दर्शक मन ला ओखर बारे में थोड़ा सा बतावो, काहे कि कैसे अलग-अलग हेबे दोनों, का-का रहिथे दोनों में अलग? एल्बम ये रथे कि एक दिन में कंप्लीट करना है। मतलब एल्बम में जैसे हमन जाथन तो भागते रहो, भागते रहो, भागते रहो, एक दिन में कैसे भी करके गाना कंप्लीट करना होना ही चाहिए। तो वो टाइम में सिर्फ काम दिखथे, वो टाइम में खाना पीना कुछ नहीं, कुछ भी एक्स्ट्रा वर्क नहीं, जो भी है काम ही है, गाना पूरा कंप्लीट होना चाहिए, ऐसे रथे। और मूवी में है कि एक सीन करके आओ, उसके बाद आराम से चेयर में बैठो और जो भी खाना है वो, मतलब सामने वाले को बोल दो कि ये खाना है, अपने आप मतलब आ जाए। और बड़े बड़े आर्टिस्ट मन के साथ में मतलब जो स्क्रिप्ट रहे वो चीज़ ला पढ़ना है, फिर ओला फील के साथ में बोलना है ना, वो चीज़ बहुत ज़्यादा डिफिकल्ट है। काबर कि डांस तो हम बचपन से करते आथन, तो डांस तो ईजिली कर लेथन, लेकिन एक्टिंग बहुत ज़्यादा डिफिकल्ट हो जाथे। काबर कि तुरंत पढ़ना, वो चीज़ ला फील करना, फिर कैमरा के सामने में बोलना बहुत ज़्यादा एक्सपीरियंस रहिस हे चीज़ हा। तो बहुत मज़ा भी आइस हे फिल्म ला करके। ए फिल्म में आप मन अउ काखर काखर साथ काम करे हो? कौन कौन से बड़े स्टार हेबे या छोटे स्टार हे, जेमन ला आप जानत नहीं रहे हो या जाने होहू ए फिल्म के बाद, एखर बारे में कुछ बताओ। ये फिल्म में बड़े बड़े कलाकार हैं, पुष्पेंद्र सिंह जी हैं, अंजलि जी हैं, सुमित्रा जी हैं और मनोज जोशी जी हैं और बहुत झन के तो मैं नाम भी नहीं जानूँ। बड़े बड़े मतलब कलाकार मन के संग में काम करे हन और बहुत ही अच्छा लगिस हे। अपन रोल के बारे में कुछ बताओ दोनों झन आप मन। मूवी में मैं हीरोइन हूँ और ये हीरो है। आगे? आगे या का बताऊँ, मतलब पारिवारिक फिल्म है और वो चीज़ तो फिल्म देखे ले ही पता चलही, अभी तो बता नहीं पाऊँ मैं। त ये लव स्टोरी हरे कि कैसे टाइप के फिल्म हरे? लव स्टोरी भी है एमे, पारिवारिक फिल्म भी है, कॉमेडी भी है, एक्शन भी है, सब देखे बर मिलही एमे। अब जैसे कि मैं एक पूछना चाहूँ कि आप दोनों भाई बहन हरो, सगे भाई बहन हो रियल लाइफ में भी, और ये मतलब एल्बम तक के तो ठीक हो जाथे, मतलब डांस ही करना है। फिल्म में एक हो जाथे कि कपल टाइप के एक दूसरे ला प्रेजेंस करना है, वहाँ थोड़ा अटपटा वाला सीन हो जाथे, त कैसे ये ला फेस करे हो? अब वो चीज़ तो फिल्म देखे के बाद ही पता चलही, बाकी मैं थोड़ा बहुत बता देती हूँ कि जो मतलब जो हमन के एवीएम के जो सर मन हे, ओमन जानत हे कि हमन भाई बहन हन, तो ये चीज़ ला देख के रखते हुए फिल्म ला दर्शाए गे हे। त मतलब ये फिल्म ला परिवार के साथ में बैठ के बिल्कुल देख सकत हे लोग मन, और मैं आशा करत हूँ, मतलब मोला ये उम्मीद है कि लोग मन ला बहुत ज़्यादा पसंद है ये फिल्म ह। अउ फिल्म के दौरान कुछ कुछ ऐसे सीन हो जाथे, मतलब यादगार पल होथे, ऐसे कुछ सीन हे ओमा? बता। लगथे कहीं याद आवत। हमन जब शूटिंग में गए रहे ना फर्स्ट टाइम, मतलब जब हमन के स्टार्ट हो रही शेड्यूल शूटिंग के, तो वो बीच में जो ग्रुप के जो लड़की रहिस एक जन, ओला भूत पकड़ ले रहिस हे। सही में? हाँ, पहला दिन के शेड्यूल में। तो रात के जब सब झन ओमन, एक ठो पुराना हॉस्पिटल रहिस हे, तो ग्रुप वाला मन वहीं रुके के व्यवस्था कर रहिन हे। तो जब लड़की अंदर गिस बैग रखे बर, तो ओकर पूरा सब फ्रेंड बाहर आ गिस, वो अकेले रुक गिस अंदर। तो ओकर फ्रेंड मन जब ओला रिटर्न ले गिस, तो बहुत ज़्यादा रोत रहिस हे अपन गला वाला पकड़ के कि मोला मारत हे, मोला लेके जात हे, ऐसे टाइप से। और बहुत ज़्यादा रोना धोना करत रहिस हे। तो फिर पूरा एवीएम जो ग्रुप गए रहन, हमन के पूरा पिक्चर टीम बहुत ज़्यादा डर गए रहन। तो पूरा रात हमन कोई ढंग से सो भी नहीं पाए रहन, मतलब ना कल कैसे करबो शूटिंग वैसे बोल के थोड़ा दिक्कत हो गई, क्योंकि शूटिंग के शेड्यूल के दिन, मतलब पहला शेड्यूल में वैसे दिक्कत हो गई ना, तो बहुत ज़्यादा यादगार हो गई रहिस सीन ह। मतलब फिल्म बनत हे बे पारिवारिक और फिल्म हो गए और रियल लाइफ हो गए हॉरर। हाँ। तो फिर आप मन ला डर नहीं लगिस काहीं, मतलब कैसे करबो फिल्म, ये तो भूत पकड़ लिस वाला? डर तो बहुत ज़्यादा रहिस, मतलब पूरा डर के माहौल हो गे रहिस ओकर ना। सब झन मतलब एकदम डर गे रहिन कि अब अभी तक सुने बस रहेन अइसने, और पहली बार सामने से देखे हन तो, और वो जगह भी पहली बार गे हन तो थोड़ा एक लगथे ना नया जगह में जाए से, तो वो चीज़ मतलब बहुत ज़्यादा डरावना रहिस। बाकी रात में ही सब चीज़ ठीक हो गिस और सुबह हमन शेड्यूल में अच्छे से करे हन काम ला। तो कैसे बाकी तांत्रिक वांत्रिक बुलाना पड़िस हे? तांत्रिक भी बुलाइन हे और डॉक्टरी इलाज भी होइस हे, तब जाके ठीक होइस हे। अच्छा। मतलब भूत पकड़े वाला में डॉक्टरी इलाज कैसे? अब मतलब फूका झारा भी होइस हे और कई झन मन ये भी ऐसे भी बोलिन, मतलब ओकर टच के मन ऐसे ही बोले कि लड़की बहुत कमजोर दिल वाली है, ऐसे बोल के, मतलब हल्का से भी कुछ होता है झिझक जाते, थोड़ा बॉडी एकदम अलग ऐसे वाला। मतलब ऐसे नहीं बोल सकन कि प्रॉपर भूत या हाँ, ये भी नहीं बोल सकन। वो बस मन के वहम हरे। हाँ, ये रही। काहे दर्शक मन ला कुछ अउ मत चले जाए। और एकर अलावा मैं जानना चाहूँ, मतलब आप मन ला गाना वाना के शौक है? गाना वाना गाथो दोनों झन? मोला तो शौक है कि मैं गाना गाऊँ, लेकिन पता नहीं, मैं जब भी गाना गाता हूँ, मतलब एक रिएक्शन मैं देखता हूँ और ना, मतलब ऐसे, मतलब मोला पंच लाइन देथे ये कि मैं सब झन से पूछता हूँ, "का मैं इतना बुरा गाता हूँ?" सच में, मतलब मोला पसंद है कि मैं गाना गाऊँ और ये सोचता हूँ मैं कि कभी तो फ्यूचर में एक आध गाना मोर भी आए जो मैं सिंगिंग करूँ। फिलहाल हमर मंच में आप मन ला गाना के मौका देथन, अपन फिल्म के एक गाना सुना दो हमन ला। ठीक है, मतलब ये बहुत ही अच्छा ऑफर है मोर लिए, लेकिन दर्शक मन से माफ़ी पहले से मांग लेत हूँ कि अगर अच्छा नहीं लगही तो हंसू मत और इरिटेट भी मत हो, सुन लूहू और थोड़ा अच्छा बहुत कमेंट भी कर दो। मैं टाइटल सॉन्ग सुना देत हूँ हमर फिल्म के। चोरी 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 बंधना बंधाए रे, माया पीरित के धुन गुंगवाए रे, मिठ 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 पीरा हा सताए, मिठ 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 पीरा हा सताए। हाय रे मया, मया बिन रहे नहीं तो जाए, हाय रे मया, मया बिन रहे नहीं तो जाए। आप मन तो बड़ सुघर गाथो। फालतू में मजाक उड़ाथे लगथे। पहली बार मिला था कारण से। Thank you. आप मन कैसे? ओकर तो मजाक उड़ा देथो, अपन गाथो। मैं खुद के मजाक उड़ा लेता हूँ। तब बोलता हूँ, मन सुना दो, दूसरा गाना सुनाओ लेकिन। हमन के मतलब जो पहला, मतलब हमन के पूरा मूवी में, मतलब फर्स्ट सॉन्ग जो रिलीज होइस हे, वो मोर सबसे फेवरेट गाना है मोर मूवी के। और वो गाना इकरेच नाम से बने है और मूवी में एकर नाम किरण है, मतलब किरण ही नाम है। और मतलब मोर किरण ही चलत है शुरू से। हाँ, और मोर नाम किशन कर दे है। मोर साथ बहुत अन्याय होथे, काबर कि जब भी गाना हो चाहे पिक्चर हो, खाली ये कार्य किरण, किरण, किरण। एक हमारे गाना भी आ रहा है के जो किरण के मया राजा रे। मोला अभी से याद आ रहा है। इकरेच नाम हो में, करण के भी तो मया होना चाहिए यार मोर। सही बात है। तो अभी जो गाना मतलब बोला था वो नितिन दुबे सर जी का है और अनुपमा मिश्रा जी का है। वो गाना बहुत सुघर है। वो गाना ऐसे है, तैं चंदा पूनम के चांदनी, मैं राग तैं हा मोरे रागनी, तोर से मया होगे रे, मया, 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 किरण मया होगे रे, ऐसे। चलो, बहुत बढ़िया। अपन बहिनी जितना तो नहीं, लेकिन अच्छा गाओ अपन। नहीं, रियल में अच्छा गाथे, आप मन फालतू मजाक उड़ाथो। तो बहुत बढ़िया गाथो। अभी तक आप मन की फिल्म के कितना गाना रिलीज होगे होही अभी तक? अभी तक तो तीन गाना रिलीज होए हे। और दो गाना सस्पेंस? दो गाना नहीं, और बाकी कितना गाना है? चार गाना। नहीं, पांच गाना। पांच गाना और है। बहुत ज्यादा गाना फिल्म है। अब का है, अब हमन के एवीएम, जो एवीएम कंपनी है, एवीएम स्टूडियो वाला, मतलब लोगन मन यही चीज़ से जानथे कि म्यूजिक के बहुत तो टॉप लेवल के स्टूडियो करके, और हमन ला भी एल्बम के थ्रू ही जाने हैं हमर संगवारी मन। तो एकर लिए हमन फिल्म में ज़्यादा से ज़्यादा म्यूजिकली मतलब डाले कोशिश करे हैं, और हर गाना ह बहुत अच्छा है। मैं पर्सनल में बताऊँ तो बहुत ही अच्छा अच्छा प्यारा प्यारा गाना है, लोगन मन बहुत ज़्यादा एंजॉय करी गाना ला। त एमा कैसे आप मन के डांसिंग टैलेंट भी उभर के आहे कि बस मतलब रोमांटिक गाना मन ऐसे टाइप के कुछ है? नहीं, नहीं, मतलब बहुत प्यार भरा गाना मन भी, एकदम प्यारा प्यारा गाना है, डांसिंग गाना भी है हमन के। फिर मतलब पर्सनल, मतलब किरण दीदी ला अपन बहुत ज़्यादा पसंद करहू अगर टॉकीज में गाना चलही ता। लेकिन अभी वो गाना अभी आए नहीं है ना, मैं बताऊँ भी नहीं, ओकर लिए आप मन ला 4 अप्रैल के मूवी देखे आना पड़ही। त संगवारी हो, 4 अप्रैल के जरूर देखे जाहू मूवी ला। अउ मैं ये बोलना चाहूँ कि मतलब आप मन जैसे भाई बहिनी हो, फिल्म तो अलग जगह है, अब फिल्म से हट के बात करथन, झगड़ा उगड़ा होथो? कैसे, मारी पीटा? हाँ, होथे ना, मैं मार देथों एला। अच्छा, तहूँ मारथस? मैं मारथों तो नहीं सके ना, ओकर भाग जाथों मार के। वो दिखा देवे कि वो नहीं सकी करके। हाँ। चलो, अब आप मन फिल्म के बारे में थोड़ा सा इंट्रोड्यूस कर दो अपन हमर दर्शक मन ला, फिर ओकर बाद विदा लेबो हमर दर्शक मन से, फिर से नवा कार्यक्रम में मिलबो तेखर बर। तो सब्बो संगवारी मन ला झारा झारा नेवता हे, काबर कि अभी ये मंथ मार्च चलत हे और जस्ट कुछ दिन बाद हमन के 4 अप्रैल आ जाही और 4 अप्रैल के हमन के अवैया फिल्म मया बिना रह नहीं जाए आप मन के नजदीकी सिनेमा घर में लग जाही। तो सब्बो दाई, बहनी, दीदी, भैया, सब्बो झन ला अभी से झारा झारा नेवता हे। आप मन के छोटे छोटे कलाकार ला ज्यादा से ज्यादा आशीर्वाद दो, मया दुलार दो 4 अप्रैल के आके, और हमन के ये पहला फिल्म ला आप मन के सपोर्ट दो। जय जोहार। तो संगवारी हो, 4 अप्रैल के जरूर जाहू मया बिना रहे नहीं जाए फिल्म देखे बर। धन्यवाद आप मन के, अउ आप मन के घलो धन्यवाद कि आप मन हमन ला अतना समय दे हो अउ वक्त निकाल के हमर स्टूडियो आ हो हमर से बात करे बर। आप मन से भी धन्यवाद। अब विदा हो के बेरा आगे। धन्यवाद संगवारी हो, फिर मिलबो नवा कार्यक्रम में नवा कलाकार के संग। तब तक बर जय जोहार।